आनस्वन्वन्नोतिविश्रीदधानं श्रीमहागणाधिपतये नमः प्रणो देवी सरस्वती वाजे वाजनीमुदे श्रीनामत्रियवतु श्रीमहासरस्वत्यै नमः गुरुब्रह्मा गुरुविष्णुर्देवो महेश्वरः गुरुसाक्षात् परब्रह्म तस्मै श्रीगुरवे नमः ॐ दीप्यस्वजातवेदो मग्निर्मम वसुश्च मुख्यमावः जीवनं च दिशो च साध्यं त्रिभक्तिसंयुक्तं भक्त्यादिं वैक्षामि देवाय परमात्मने त्राहिमानुर्घोरा दिव्य ज्योतिर्नमोस्तुते साक्षात् दीपाराधनं कृत्वा दीपदेवताभ्यो नमः अलङ्करणार्थाय मे पुष्पाक्षतैरभ्यश्च दीपदेवताभ्यो नमः अलङ्करणार्थाय मे गन्ध पुष्पाक्षतैरभ्यश्च ॐ गणानां त्वा गणपतिं भवामहे कवीनामपमस्त्रवस्तमम् ज्येष्ठराज ब्रह्मणस्पदान शृण्वन्नोतिविश्चेदसादनम् ॐ भद्रं कर्णेषु श्रीयामदेवाः भद्रं पश्येमाक्षभिर्यत्राः श्रीरङ्गैः सुष्ट्वामृतस्तुनोभिः यसेव देवैतं यदायुः स्वस्ति न इन्द्रोऽर्धस्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टदेवीः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु ॐ शान्तिश्नासि त्वं साक्षादात्मा सत्यम् अतं वच्मि सत्यं वच्मि अवत्वं माम् अवक्तारम् अवधोतारम् अवधातारम् अवधातारम् अवानुचारमवशिष्यं शान्तातु अवचोर्धातातु अवाधरातातु सर्वधो मां पाहि पाहि समन्तात् त्वं भागमयस्त्वं चिन्मयः त्वमानन्दमयस्त्वं ब्रह्ममयः त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि सर्वं जगदन्ततो जायते सर्वं जगदन्तत्यस्तिष्ठति सर्वं जगन्त्वयिरैवेश्यति सर्वं जगन्त्वयि प्रत्येति त्वं भूमिरापो नलो निलो नभः त्वं चत्वारि वाक्पदानि त्वं गुणत्रयातीतः त्वं देहत्रयातीतः त्वं कालत्रयातीतः त्वं मूलाधारे स्थितोऽसि नित्यं त्वं शक्तित्रयात्मकः त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यं त्वं ब्रह्मास्त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वं इन्द्रस्त्वं अग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमास्त्वं ब्रह्मणोर्भवच्चोरं गणादीं पूर्वमुच्चार्यान्नादीं सदनन्तरम् अनुस्वारपरधरः अर्धेन्द्रसिदं तारेणार्धम् एतत्तौर्स्वरूपं ककारपूर्वरूपम् अकारो मध्यमरूपम् अनुस्वारश्चान्त्यरूपं बिन्दुरुक्तरूपं नागस्तन्धानं संभिधा सन्तिः सैषा गणेशविद्या गणकर्षिः रुच्युद्गायत्री छन्दः श्रीमहागणपतिर्देवता ॐ गङ्गणपतये नमः एकन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् एकदन्तं चतुरहस्तं पाशमङ्कुशधारिणं रञ्जवर्धनमस्ते रुद्राणं मूषिकध्वजं रक्तं लम्बोदरं सोर्पगन्धकं रक्तवासं रक्तगन्धालक्ताङ्गं रक्तपुष्पेषु पूजितं भक्तानुकम्पितं देवं जगत्कारणोच्चिरम् आविर्भूतं चष्ट्याधो वृते पुरुषात्परम् एवं ध्यायितं योगी योगिनां वरः नमो भ्रातपदये नमो गणपतये नमो प्रमदपदये नमस्ते स्तुम्भोदराय गन्ताय विघ्नविनाशने शिवसुदाय श्रीमतमूर्तये नमो नमः पूर्वोक्ते मूलविशेषनिष्ठायां श्रुतियो तिष्ठन्तो भूतसाचाः एते बहुविभारकाः एतेषामविरोधेन ब्रह्मकर्मसमारभे देवी गायत्रन्तः प्राणायामे योगः ॐ भूः ॐ भुवः ॐ स्वः ॐ महः ॐ जनः ॐ तपः ॐ सत्यम् ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् ॐ आपो ज्योतिर्सो ब्रह्मभोर्भोत्रो मम यजमानस्पादक्षेपद्वारा श्रीपरमेश्वरस्य परमेश्वररीत्यर्थं शुभार्थं सुखेशोदयमूर्ते श्रीमहाविष्णुराज्ञा प्रोत्मानस्याध्यब्रह्मणः द्वितीयप्रार्थे श्वेतवराहकल्पे वैवस्वतन्त्रे कलियुगे भागे सिन्धूद्वीपे भरतवर्षे भरतखण्डे मेरोः दक्षिणदिग्भागे श्रीशैलस्य वायव्यप्रदेशे कृष्णागोदावरीप्रदेशे संस्थेवता ब्राह्मण हरिहरगुरुजनसन्निधौ रामोजी फिल्म सिटी सन्निधौ अस्मिन् वर्तमानकालप्रमाणेन प्रभाषष्ठी रुद्राणां श्री क्रोधिनाम संवत्सरे दक्षिणायने हिमन्त ऋतौ मार्गशिरमासे कृष्णपक्षे द्वितीयायां वासरः भौमवासरे शुभवासरे शुभचित्रे शुभयोगे शुभकरण एवं गुणविशेषण विशिष्टायां शुभदिनो श्रीपरमेश्वरस्य परमेश्वररीत्यर्थं श्रीमान् श्रीमतः अस्य यजमानस्य गोत्रोद्भवस्य बालन्तर्गोत्रोद्भवस्य वेङ्कन्नानामदेस्य धर्मज्ञाः ममतानामदेवती स्वरूपस्य महर्षानामदेस्य मोक्षितनामदेस्य अवनीनाम्नीं भारतम्मानामदेस्य स्वरूपस्य
महर्षि वशिष्ठ गोत्रोद्भवस्य महर्षि ग्रुप संस्थायां नाम दृष्ट्या कुटुंबस्य सजमानस्य गोत्रोद्भवस्य बालंतर गोत्रोद्भवस्य चिन्न वेंकटेश्वरो नामस्य धर्मज्ञाः मौनिका नामदेवती कुटुंबस्य विघ्नेश नामस्य वियान नामस्य भारतम्मा नामदेवती महर्षा नामस्य अवनी नामनीं कुटुंबस्य द्वारस्य प्रातस्य अस्माकं मम सह कुटुंबानां क्षेम स्थैर्य धैर्य विजय अभय आयुः आरोग्य आयुष्य ऐश्वर्य अभिवृद्ध्यर्थं धर्मार्थ काममोक्ष चतुर्विध फल पुरुषार्थ सिद्ध्यर्थं ये ग्रहाः अरिष्ट स्थानेषु स्थिताः स्थैस्तैः क्रियमाण करमान वर्तमान वर्तिष्यमान सूचित भावित आगामी सर्वारिष्ट परिहार द्वारा मम सहकुटुंबानां आयुष्याभि वृद्ध्यर्थं मम महर्षि ग्रुप नामक संस्थायां दिनदिनाभि वृद्धि द्वारा अखंड लक्ष्मी अनुग्रह कटाक्ष सिद्ध्यर्थं एकादश वार्षिकोत्सव महोत्सव अंगत्वेन सर्व आटंक निर्हरणार्थं श्री महागणाधिपति देवता महालक्ष्मी महाकाली महासरस्वती सहित भूदेवता अनुग्रह कटाक्ष सिद्ध्यर्थेन ध्यानपूर्वक नमस्कारान् समर्पयामि। ओम गणानां त्वा गणपतिं भवामहे कविं कवीनामुपमस्तमस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पद आनशृण्वन्नोतिष्ठितसादनं श्रीमहागणाधिपतये नमः। ओम प्रणो देवी सरस्वती वाचय विर्वाचनीपुरी धीनामग्र्योतु श्रीमहासरस्वत्यै नमः। गुरुब्रह्मा गुरुविष्णु देवो महेश्वरः गुरुसाक्षात् परब्रह्मा तस्मै श्रीगुरवे नमः। ओम लक्ष्मीं क्षीरसमुद्राद्यां श्रीरङ्गरामेश्वरीं दासीभूत समस्तदेवतां लोकैकदीपाङ्कुरां श्रीमन्मन्दकटाक्षलब्धविन्मेन्द्रङ्गारां त्वां त्रैलोक्यकुटुम्बिनीं तुलसां देवकुन्दप्रियां सिद्धलक्ष्मी मोक्षलक्ष्मी जयलक्ष्मी सरस्वती श्रीलक्ष्मी वरलक्ष्मीश्च प्रसन्नां मम सर्वदा वराङ्कुशोपासमभियुक्तां करेर्वन्तीं कमलासस्तां बालार्ककोटिविभां प्रेक्षां वजेहं वां जगदीश्वरीं तां सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके देवी नारायणि नमोस्तुते महादेव्ये शक्तिमेस्तुते धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। ओम गरुडधराय विद्महे सरस्वत्यै धीमहि तन्नो धरा प्रचोदयात्। श्री महागणाधिपति देवतासहित महाकाली महालक्ष्मी महासरस्वती देवता सहित भूदेवतानुग्रह कटाक्षयोग्यतां द्वारा अनस्त यजमानस्य संस्थायां दिनदिनाभिवृद्धि द्वारा अखंड लक्ष्मी अनुग्रह कटाक्षयोग्यता फलसिद्धिरस्तु। ओम यो वेदां ब्रह्मणो वेदान्तेन वृतां पुरीं तस्मै ब्रह्मजन्माजायुकीर्तिं प्रजां ददुः भागतेनैवैनं मृडयति ब्राह्मण आरुषेयं धरेत् यावदेव वै देवतास्ता सर्वा वेदविधिब्राह्मणे वसन्ति तस्मात् ब्राह्मणेभ्यो वेदविद्यो दिवेदिवेदं स्मर्यान्न श्रीरङ्गीर्तये देवता एव देवता प्रीणाति पर्याप्यान्तरायाय सर्वस्तोमोति रात्रुत्तरमौधि सर्वस्याप्त्यै सर्वस्य नित्ये सर्वदेवनाप्नोति सर्वं जयति शतं जीव शरदो वर्धमानैत्यपिरिगमो भवति शतविदिन्द्यन्तीर्घमायुः वरुतयेनावर्धयन्ति शतेन शतात्मानं भवति शतमनन्तं भवति शतमैश्वर्यं भवति शतविदिशतीर्घमायुः। ओम कृष्णकरोति कल्याणं कंसकुञ्जरकेसरी कालन्ती कलकल्लोलकोलाहलकुतूहली। ओम कृष्णकरोति करोति कृष्णकरोति कल्याणं कल्याणं करोति कृष्णकरोति कल्याणं करोति कल्याणं कल्याणं करोति कल्याणं कंस कल्याणं करोति कल्याणं कंस कल्याणं कंस कल्याणं कल्याणं कंस कुञ्जर कंस कल्याणं कंस कुञ्जर कंस केसरी केसरी कुञ्जर कंस कुञ्जर केसरी कुञ्जर केसरी केसरी कुञ्जर केसरी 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 कालन्ती कालन्ती कलकल्लोल कालन्ती कलकल्लोल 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 कोलाहल कल्लोल कलकल्लोल कोलाहल कोलाहल कुतूहली कोलाहल कुतूहली
च शम्भवे शम्भवे च मयो भवे च शम्भवे शम्भवे च मयो भवे शम्भवो भवे च मयो भवे च मयो भवे च मयो भवे च नमो नमश्च मयो भवे नमः शङ्कराय शङ्कराय नमो नमः शङ्कराय च शङ्कराय नमो नमः शङ्कराय च शङ्कराय च शङ्कराय च मयस्कराय च मयस्कराय च मयस्कराय च मयस्कराय च नमः मयस्करायेति नमः शिवाय शिवाय नमो नमः शिवाय च शिवाय नमो नमः च शिवतराय च शिवतराय शिवतराय च शिवाय च शिवतराय च ॐ शतमानं भवति शताय पुरुषश्चतेन्द्रिय ॐ जिह्वारा अखण्डलक्ष्मी अनुग्रह कटाक्षोग्यता वृद्धिस्तु असजमानस्य भूसम्बन्धिता वनसिद्धिरस्तु स्थिरलक्ष्मी योग्यता वनसिद्धिरस्तु असजमानं भवति शताय पुरुषश्चतेन्द्रिय आयु